मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा, घर के बाहर निकलना पड़ेगा। आज भिया आपणे कंती एक बापू चलो गो, बोधीराम महाराज। ए बापून जायेन आज 12 दन वेगे। सेवा भायान एकच प्रार्थना करा, ए सेवा भाया, हमारो जीव आत्मा तारे ताणी आय छ, पण हानू केर जमेनी। समज गे? हा? हा। बरोबर के लागू काका? तारो हसाब छ, हमारो नसाब छ। काई? पण एक संत जन्मेन कतरा दन लागच काका? एक संत जन्मे सारू कतरा वर्ष लागच? हाव। करताणी असे सुंदर विषय वेगे। हमारो ज्योतिराम बापू भी गाताणी चले गयो। आणि हमार काका देवीचंद काका सुद्धा गायो, हमारो गौरव महाराज गायो, हमारो आबाली नारायण काका बापू। करताणी बोल सेवालाल महाराज की, जगदम्बा देवी की, जय महाराज की, राम की मातोश्री की, जय वसंतराव नायक की जय। सेन तारे वाळो, तारे वाळो। कारण संतेम आवडी ताकद छ। जो आज बापू संत वेताणी चलो गो, हानू केतरी चाले। वा, वा। आओ, हा। महाराज वेताणी चलो गो। चलो गो, हा। ऊ पावर छ देव पावर छ, पावर। संते कन ऊ पावर छ। हा, वा। करताणी वो सेवादास महाराजेन प्रार्थना कीदे। हा। आणि जीवनेर माई भिया। हा। आबाली काका को बडो सुंदर विषय लिदो। आचो की। आओ। हा। की तेरवीर भजन केन के भा। केन के। आणि तेरवीर भजन वेतेरी चाल। हानू वेई चाल। हाव। हानू। कारण फक्त जरसेक थोडसेक वर्णन बापूर करेवाळ छू। हा। कारण मनक्यार जीवने माई जगतू जगतू बापू पूर्ण आयुष्य सत्संगे माई गमाय। गमाय। कारण हा। एक कवी बडो सुंदर कोतो। हाव। आपण याडीर वर्णन देखे। वा। याडीर वर्णन करतू बे आपण कमी देखे। देखे। पण बापेर वर्णन करतू कमी देखे साहेब। कमी देखे। कारण वो बाप। हा। हा। आयुष्यभर नशिबाशी झटला, आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला। नांगराच्या संगे ढेकळे उसवीत राहिला, दारिद्र्याता जखमा कष्टाने शिवत राहिला। तळहाताचा पाळणा करुनी संसार पेलविला, त्याने संसार पेलविला। ऊन वारा पावसात कधी नाही हटला, तवा मला बाप माझा डोंगरा नाही वाटला। कारण ऊ बाप पूर्ण ये संसारे सारू, परपंचे सारू धावपळ धावपळ किदो। किदो, किदो। आओ। हा। हा, जसो के, हा। ऊन वारा पावसात कधी नाही हटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला। करतानी आज ऊ बाप आपणे कंती चलो गो। सेवा भायान एकच प्रार्थना करा की वोर पुन्हा मानवेर जन्म मळ भा। कनाई मळ, लेट कानी मळ। हा। हाव। हा। पण हा। मानवेर जन्म मळ। हा, मळ, मळ। काय? हा। करा। हा। 300 वर्ष आजच सांभाळणे माय। आजच, आजच। काय? हा। 300 वर्ष। हा। कारण एक भजन वोर हसाबेर लुचून, पद मार हसाबेर बोलू। तार हसाबेर। तू तार हसाबेर चालेल का? वोर हसाबेर। त्रिभुवनेमा। काका, हमनेन काही तमा अतरा ज्ञान छे, पण हमनेन कळो वतरा थोडा थोडा बोलाचा। बोलाचा तमाला। आओ। आय तो आय तो। हा? जरा जरा। जरा जरा जा। पण वो बाई कसे कर? आकार छेनी। आकार छेनी, उकार छेनी, पण वो तो ओंकार। भाई वा, वा, वा। हा, ओंकारेती पृथ्वी किदे तयार। हा। आकाश निरधार। हा। कारण, हा, आकार न होता, हा, उकार न होता, हा, होता ओंकार। ओंकार। ओंकाराची पृथ्वी रचली, हा, आकाश निर्धार। निर्धार। कारण हा, हा। शिवे कनती, आप देख काका, हा। शिवे कनती शांती नाही। शिवे कनती शक्ती आई। वा। पण शिवेरा कुण? हा रे। काय? हा, शिवेर कुण केलागो? शिवे कनती शक्ती आई, पण शिवेर कुण केलागो? पण वर कुण गावच, कुण? कुण गावच? कुण? पण जन्मे बरोबर विधवा वेगी। हा। जन्मे बरोबर विधवा वेगी, जन्मी सवासीन। हा, देख नी कसं। सवासीन वेगी कसं? सवासीन बी वेगी कसं? जन्मी बी। हा। बरोबर तारो बी। हा। हा। कारण, हा, ओरे अंग, हा, तीन गुण। तीन गुण पाच तत्व ओळखी देणार। ओर पेट बायो जन्मेन, ओ बाईरो भरतार। हा? याडियो, तमने समजरो कोनी काई? तमार हसाबेर बोला छा। हा? रवाडे सुद्धा बोल। भजन करो। हा, कळच, कळच। पण, हा, ओरे अंग काई होव्या। हा, हा। ऊ बाई। हा। जपी तपी। जपी तपी संन्यासी भोगन नंगे गोसावी, ब्रह्म विष्णु महेश भोगी वजी कर बुराई। वा, वा, वा। देख कसं। हा। हा। ऊ याडी। हा। कुणस? कुणस? वळखो। वळखो मार साकी। वळखो मार साकी जर बा। हा। लेगो तू बरोबर। लेगो, लेगो। हा। हरदास महाराज केले तो। हा। एक नारळ तो बेटी। हा का? तू नाम बरोबर लेते। तू बरोबर ला। करतानी ये जीवनेर माई। हा। याडियो। हा। आपण कुडी कुडी केरे, आत्मा आत्मा केरे। आत्मा केरे। हा। हा। पछ। हा। आपण केरे। मग घरती निकळो काका। हा। काई? हा, नी घरती निकळो। मग घरती निकळो जना? हा। मग केलागो, मको मन राजन खेड़ेन जाय। मग तार बोलीन को काका। हा। मन राजन खेड़ेन जाय मको। हा। जती मार कपडा द। हा। हाव। हाव। पण अब वो काई बोलेन तयार छेनी। छेनी। कारण मन तुरी काटवांग सवार। हा, सवार तुरी काटवांग। हा, तू काई जो मत कला आजेर दन। हा। म कला कोनी, जायच बगो लव बोलायच। हा। हाव। हा। पण वात अशी वेगी। हाव। भिया। हा। मार निकळे गडबड। गडबड। अन मार नानक्या छोरा छ। हा। आऊ कानी रोयन लगो। रोयन लगो। हाव। हा। म कला मन कपडा मत द। हा। शेला मत द। हा। काई? पण बाल बच्चा समाळ। ये छोरान तो समाळ। छोरान तो समाळ मानी। हाव। हा। येन परातो सरी मको जरा कान। हा। गचप बेस के लागो। गचप बेस। छोरान तो परातीच कोनी के लागो। बापेन कोनी पराती। ओर बापेनी कोनी पराती। वा। म्हणजे ओर बापी आती बिचार। ओर बापेन उचल। हा। हायगी किदो इसके। पण हा। म हायगी कोनी किदो, आपण ओर सारू केचा। हा। कारण हा। लाडी तारे कारण मन डोंगर फोडतो आयो मा, दरिया फोडतो आयो। आओ। काई? हाव रे, लाडी तारे कारण। हा। डोंगर चढतो आयो। हा। दरिया फोडतो आयो। फोडतो आयो। हाव। हाव नी। ते सारू? लाडी सारू। कुडी आणि आत्मा संवाद छे। हा, हा। आओ। हा। कुडी आणि आत्मा संवाद काका। हा। कुडी हे नवरी। हा। हा, आत्मा हा नवरा। नवरा। दोघे जाती हा। निरंतरा। हा। तो कुडी केरीच आत्मान। हा। आओ। हा। पछ ऊ कुडी की आत्मान। हा। काई की? काई की? आयो तो आयो भलो कियो तू। हा नी। गरज पडी तोन आयो। आणि आपणच काचा। हा। येन लाताणी म पस्तारो छो। पस्तारो छो, हा। हाव। हा। काई? हा। पण आपण सारू के। हा, हा। कारण हा। सासून सासू केनो, सासरेन सासरो, देवरे घरे। आता अब सासूई छ हा? अन बोडी। बोडी छ। दोई जणी छ। दोईन आपण केरेचा। हा। याडी। हा। सासून का पहिल्या? हा। काई? सासू। पहिले सासून का? सासून का? या। हाव। तमार सासू बोडीर कनाई झगडो वेवाळ छेनी। वेनी। अन वेवाळ छेनी। हा। पण हा। काई केवांगे? देख मी पण आव कोनी हो मग। काई केणो लागे? काय? काई केणो लागे? हा, बेटा। हा। बाई। बेटार स्वरूप देवांगे। हा। जसं आपण छोरीन वगावचा। हा, वसे प्रकारे वगाव लागे। वसो वन वगाव लागे। हा। वन नाही तर पच काई करच? हा। मार याडी काई किदी? हा। एक वेळा? हा। काका, हा। देवचंद काका, मार याडी काई किदी? हा। अब तार बोडी भरोसो न रहो रो। न रहो। काय? हो। तार बोडी भरोसो छेनी। हा। अब किल्ली रकाड? कोण? कोण? हा। अब भजन र। हा। हमारा तो भजन र। भजन र। अब भजन पण शेजारे मात्र ज्यादा दूर न र। हा। आओ। हा। ई बरोबर। आओ की भजन डोकरी केदी नी डोकरीन। हा। डोकरी केदी नी। हा। बेटा। हो। शरम लगेच रे तो कळी जाजू। म भजनेम जारी। भजनेम जारी। भजनेम जारी तू केलागो। हा। हाव। हा। घरेम केलागो, साकऱ्या, ई सदर पडेल केलागो। हा, हा। हाव। हा, वरून ध्यान रखाडे। हा, जे मेन वस्तू रू बारच भूलगी। बारच। पण डोकरी मालम छे। हा। हाव। हा। पण देख, हा। ओन छेनी बोडी भरोसो। हाव। काई? हाव नी। ओन छेनी बोडी पर भरोसो। भरोसो। पण जना बोडीन काई की? हा। काई की? काई? म कला भजनेम जारी छू। जारी छू। बेटा कला तू टाळी बजाव कर। टाळी बजाव कर। आ बोडी बिचारी आच। हा। हा। अब आंग सत्य आच। हा, देखा नी। वजारी। वजारी। हा, वजारी, वजारी। हा। पण अब मारी एक तारीन टाळी बजाव। बजावच नी, हा। हाव। बस काई कीदी वो? हा। आयडिया लडे। आयडिया लडे। डोकरी चली कलाला भजने। चली, हा। आओ। हा। घरे माईर आचो आचो माल काढी। काढी। पण टाळी बंद कोनी पडे दिनी। बंद कोनी पडे। टाळीर आवाज तो डोकरी लग जायचा। जायचा। पण कुकन कीदी बजू? हा। कुकन कीदी बे? कु कीदी? अंदाज तो का? हा? मालूम छेनी ना। वो कानी हानू टाळी वजाडी ती मासी। हा। आओ। छोड दिनी। हा, शाबास। छोड दिनी। छोड दिनी, एक हातेती। हानू छोड दिनी। हानू, हानू। छोड दिनी, एक हातेती। काम सुरू। काम सुरू। हा। सागरे खागी, हा। आचो आचो माल खागी। खागी। डोकरी आई देखी। याडी, या। याडी, ये घरे सागरे आवे तो कला। हा, सागरे का चलो। हा, येर कचोळी। कचोळी येती। ई कच चलो। कच चली। मा, हा। मन काय मालम? मन काय मालम? म तो टाळीच बजाय टाळी तिकडा। चालूच कला गो मारा बाई। टाळी बजान घाल मासी हो, भरोसो करणो लागे दोनों पर। हा, भरोसो करो। कोण बेटीन जर दर्जा देनी ने? हा, तो टाळी बजाय काम छी। हा। हा? वन का, हा। ई किल्ली तार, तार। ई घर तार। हो। आओ। हम भी तार। हम भी तार, अच्छा। हा, ते तो। आणखी। आणखी। हाव। हाव। पछ? हा। सोपा वाच। हा। गोडी बी रेंज आवत नी वसो। हा, गोडी आची। हा। वय बी रेंज आवत, कुकन रेंज आवत। हा। आव। हा। जसो आपण याडी बापेन मान दाचा म्हणजे स्वतः रे। हा। याडी बापेन मान दाचा। हा, वसो। वसो जर मान दिने तो। हा, चालत नी। सासू किल्लीवर कन रकाडे के? रकाडे। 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 रकाडे भिया। हा। देदो छू बोडी कना। हा। मार बोडी सरीक तो बोडी छेनी। छेनी। पण काई काई मालम छ? हा। काई काई केन आदत रच। वा। काई रच? हा। बाई, वो सोमलीर बोडी काई कम खराब छ काई? हा। ओर तो मुंडेम जीभ रे। काई? हा। ओर तो मुंडेम जीभ रे। जीभ रे, जीभ। हा। हा रे। खूप खराब छ मांदी वो। हा, म्हणजे वो सासून लगा दे। हा। कारण सासून सासू भेळू। देव घरे बसत याडी। पण, हा। मालकेनी बी सदर बोलायन चावछ। याडियो, हा। म तो आजेती तमने एक सल्ला दे दूं। हा। परबाती उठेरो, उठेरो। हंगोळी करेरो, हंगोळी स्नान करेरो। पहिले ससरेर सासूर पगू पडेरो, पगू पडेरो। ओर बाद मालकेर पगू पडेरो। हा। काई? धोकेरो कोण के धोकेरो? धोकेरो। धोकेरो। हा। मालकेन धोकेरो। मालकेन धोकेरो। धोका तरी वो। हा। खरवाचा हमा दानूच। हा। धोकाच। तात्या धोकच काय? बापरे। प्रकाश महाराज काही कच परत ध्यान दे एवढी। हा। धोकाच पण हे आमच्या आवाज। धोकाच आणि कारण कबीरदास महाराज बडो सुंदर विषय को। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया। अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया। अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? ये जीवने माताने काही कमावाचा। अरे, आज आता कबीर पंथेवाळ छ। हा। आज एवढी हमार अक्षानंद बापूर पंथेवाळ छ। हा। अरे, वोच खरे लोक छ। कारण जते लोक मनक्या सत्संगेम रेनी, भगवानेर चिंतनेम रेनी, वा। वते लोक मनक्यान सद्गती मळेनी। मळेनी, मळेनी। मोक्ष तो मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी। त्या मोक्ष मळेनी। हा। मोक्ष मळच काय? मळे, मोक्ष मळेनीच। कोण, कोण, कोण केरे? अरे, म्हणून कोण केरे आपण? पण मोक्ष मळे सारू जना कोईतरी बापू को काई पुण्य लारे चावच। लारे चाव जना ऊ साटा आंग आंग जातू, जातू, जातू जना ओर बाद मोक्ष मळे। काई जनेर बाद। पण मळच जरूर। अन वो मनक्यार किंमत रच जरूर। पण काई काई लोक मालम छ कसेच। हा, एका ठिकाणी, एक मा ठिकाणी हम आज माळ घाल दिदो। तमने कोनी करो बापू? एक मा ठिकाणी माळ घाल दिदो। अन वन काई कलो बापू, कोणाती, कोणाती पहिले तो खूप, कोणाती। म्हणजे देख, आछे मार्गेम बी लोक जायले। जायले। काई? हा। आछे मार्गेम बी? जायले। वो आछो है कोनी वो? हा। पवन के जब बात खूब आछो है वो। काई मनक्या? तार सरीको तो मनक्या छे। हा। कारण ये जीवनेर माई। आये जन्मेरो खरा लोही तारे लाया। भिया, सतरे माई सत्य एकच वात व्हीच। कोण? हाँ, मौत एक सच्चाई है। सच्चाई है। अरे उसमें कोई ऐब नहीं। नहीं। अरे क्या लेकर जाओगे यारो, कफन में कोई जेब नहीं। कारण ये जीवनेमा एकच वात सत्य छ। सत्य छ। आणि सदर वात खोटी। खोटी छ। हा। फक्त भगवानेर नाम एक सत्य छ। सत्य छ। आपण जे बोल रे भिया, हा। आओ, हा। आपण जे काही कर रे भिया, हा, तो। जे आपण परपंच सारू जे कर रे छा, वा। ई वात खोट छ भिया मारा हिसाबे। खोट छ, खोट। कारण ऊ जीवनेमा आयवाळो छे। छेनी। हा। कारण, हा। आये। बाप केरो बेटा मोटो हेगो। हा। बाप केरो बेटा हेगो मोटो। मोटो। मोटो छेनी भिया, हा। वेरो तारो घाटो। घाटो। देख भिया, हा। आपण येमे दी वातच भिया। हा बी। दी। दी। कुणसी कुणसी छ? हा। एवढी जर देखे आपण, हा। आदर विचार। हा। बाप केरो छ बेटा मोटो हेगो। मोटो हेगो। पण बेटा वात सांभळरोच काई भिया आज? सांभळेनी। हा? खतम। मारो छोरा आज आवळा कोच छ। हा। आप सध्या बी मार वात सांभळे। सांभळे। का सांभळरो कोनी? हा। कोण कारण छ? कारण। कारण छ। कारण ऊ जना गौरव मार, कुणसो आपणो ज्योतिराम बापू को। हा। देख, याडियो। हा। आपण याडी छोरा जर रोयन लगो, हा। तो पहिले याडी काई देती ती? अरे बाटीर कोळ झाला तर छोरा गचप खाऊ कर। गचप खाऊ कर। काई? हा। पहिले याडी बाटी। बाटीर कोळ दे देती ती। हा। छोरा खाऊ कर। खाऊ कर। आणि होतच रमू कर। रमू कर। वर, वर। हा। वर बादाजी। हा। चालू विषय पर दिनेश भाऊ जाधव हमारे नालकरीन, हाव नी बापू? हा। नालकरीन 51 रुपया दान दिनो, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। उई नाल शिकरो तो कोनी, आजायच्या करण आशीर्वाद द्यायच्या करण। हा, कोनी, कोनी। आज दुसरो कार्यक्रम छ ब्यावरो सध्या। आय बिचारो धीरे धीरे आज आवचो। हा, करतानी काई के भिया? आओ। याडी वर, वर, वर। वर, वर, वर काई दिनी? हा? वर, वर, वर दिनी पेन आणि कागद। कागद, हा। काई? पेन आणि कागद। हा, छोरा रमू करा। रमू करा। आणि वपर ई बरोबर। कीडी मकोडा काढतो। पण आचो वळण रो वो टाइम है। हा। वो वळण आचो रो। आचो रो। पण आब काई रे? आब देखनी याडी आली। आब काई वेरी छ? छोरा रो। हा। की याडी? हा। काई रे छ? मोबाईल। देखू का? हा, पण मोबाईल कतरा घातक छ मालम छ के भिया? हा। नानक्या छोरा कन जर 5-6 मिनारो जर छोरा रो याडियो ते काजे तिथं मोबाईल दिजो मत। दिजो मत। 5-6 मिनारो छोरा किंवा 12 मिनारो विय, 1.5 वर्षेरो जर विय। हा, तो पण मोबाईल मत दो। हा, काई वच वोती मालम छ? हा। ब्रेन कॅन्सर वच, ब्रेन कॅन्सर वजाव छ। मातेमा। हा। हो। काई कामेर रेंज बस बादे छोरा। वा, वा। करतानी, हा, ये जीवनेमा आतानी हित करला। हा, वा। आओ, एवढी संत करायचं, हा, की छोरा मोठो वेगो। मोठो। पण आपण मोठे झाले कोनी? कोनी। मोठे झाले का? हा, कोनी। कोनी। हा। आपले एक एक जणेर आयुष्य कमी वेरोच। कमी वेरोच। हा। पण आपण वाढदिवस मनारे छा भिया। हा, वाढदिवस मनारे छा। ई लव। महाराज आये बडा वाढदिवसे पर। हा। चंबो वेगो हमार गामे माई। हावनी। हावनी, कमाल। वाढदिवस मनारे छा। पण वाढदिवस मनाय बद्दल काई छे। पण आपण ओमाई चूक कररे छा, एक चूक। हा। कुणा चूक छा? आपण ये केक लावता, केक। हा। केक लावता बापू। हा। केक लावता, वो मेणबत्ती रच, मेणबत्ती। मेणबत्ती रच। मेणबत्तीन आपण अंगा, म्हणजे माची सळगावता। सळगावता। सळगावता, हा। पूर्ण मेणबत्ती लाग जाव। लाग जाव। मेणबत्ती लागेर बाद, हा, काई वच? हा। वोन वलावता आपण। अन पच केक काटाचा। हा। पच आपणो आयुष्य घटरोच, बढरोच? घटरोच। पच आपण वत वला ना करायचं आपण आयुष्य। कारण आये जन्मेरो। सजीव जाव निर्जीव। काका, सजीव तो जावचच, पण निर्जीव बी जावच कसा? कुकन? कुकन बजा? कुकन बजा? हा? बळ जावच। ई लोखंड छ भिया। उपळच काई? पण सडच। हा। पण ऊ निर्जीव बी जाव, सजीव जाव निर्जीव, धीरे धीरे सेज चले जाव। सेरी वेजाव अंधेरी रात रे, जाया कत चुकेनी मोत। पण ये जीवनेमा आतानी, अन काई ले जावा छा? काई ले जावा? हा, धन दौलत माणी इस्टेट काई ले जावा छेनी। कारण ये जीवनेर माई काई के एक बात हरजावी भिया, ये जीवनेमा आतानी काई करीच भिया? काई? एक दन काई होलो? शुगर छ, चा पिलो। अरे, चा तर बाहेर कटवा। दुनियामा खरी खरी।